जय धरम। इन्ना होरमारिन जय धरम ननालदन और इन्ना एम होरमम पद्दन ता आयो बाबा भाई बहिनर मिलरआ की इन्ना एम निम्है मझी नू एम ओन्टा दव लेखा चाला आयो धर्मेस गही भजन बिनती नना लिक्कादम। तो होरमर ई दव डहरे नू, सरना डहरे नू बरा और पूजा पाठ नना, हर बिफे दव लेखा जिया कयन सुख चैन नना। इन्ना नन्नर गही समाज होरमर गही परदा लगी तो नम्है समाजन हूँ परदा गे इन्ना नाम एकजुट मनोत, एकता मनोत और दव लेखा नम्है धर्म गही प्रचार ननोत। तो निम्है मझी नू एम ओन्टा दव लेखा सरना भजन डंडी पाड़ा का लिक्कादम। एम ओरुंगन जय धर्म। जय धर्म। अनादि प्रार्थना धर्म गही बिनती, धर्म गही बिनती। आयो होरमी उल्ला आसा एड़ा ननोय आयो होरमी उल्ला। एम ननोम आयो होरमी उल्ला आसा एड़ा ननोय आयो होरमी उल्ला। अनादि प्रार्थना धर्म गही बिनती। जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे बिरसा उराँव, इन्ना बरमी पद्दा नू एम भाई बहिन और छोटे मोटे एम्है नन्हे मुन्ने ख़द्दर गही मझी नू इन्ना समाज और धर्म गही संदेश चिआ गे इसन एम बिनती भजन नना लक्कदम। और इन्ने लेखा और भी नम्है समाज नू बहिन भाई बगर रअनर, आर गे भी समाज गही नलख नन्ना चाही और नम्है धर्मन और नम्है समाजन तरी नम्है परंपरा संस्कृतिन नम्है प्रचार नन्ना गही जरूरत रई इन्ना, ताकि नम्है समाज भी बछरो, नम्है धर्म भी बछरो। तो इन्ने लेखा नलख होरमर गही नन्ना गही इन्ना जरूरत रई। तो एन्ने एवंदम बात एंग्है कत्थन समाप्त नन्दन। जय धर्म। चाला टोंका एका दौले, चाला टोंका एका दौले, एन चितरंजन उराँव, एक्स आर्मी, एन इन्ना फौज ती रिटायर मंजका की बाद नू जब एन बरचकन और एरादन नम्है समाज नू बहुत सारे नम्है धर्म की मतलब बहुत ज्यादा प्रचार मल्ला। तो दिमाग नू लग्गिया कि नम्है धर्म बहुत पवित्र और बहुत सुंदर रई और अच्छाई रई, और नम्है अच्छाई रहते हुए भी नम्है आलर कभी इतरा, कभी अतरा, तरह तरह की मने तो दिल नू ओन्टा दुख लग्गी, आ दुखा नू ईरकन, अदी के बाद नू विचार नंजकन कि चलो जितना एंगा से मनो, अमदा एन धर्म की प्रचार ननोन और नम्है आलारिन जितना हो सके एन तेंगना की एन प्रयास ननोन। तो एन चाहोन का निमन हूँ पहले स्वदेश सुन बआ चाहोन कि जो कुन नम्है समाज की रई अदी के बारे नू, सरना समाज के बारे नू, अदी के बारे नू कुछ तेंगा, समाज के बारे नू खासकर। समाज के बारे नू कुन नम्है समाज कुन बहुत ही अच्छा लाइनिंग धरचकी रई। पहिले तो बल्ला लियर नम्है खाली धर्मन अख़आ लियर और पूजा पाठ एकासे मनी, एन्देर मनी अदिन खाली करम और सरहुल नू खाली जे पूजा पाठ मनालियर अदिन बल अख़आ लियर। अक्कुन नम्है साप्ताहिक पूजा पाठ मनी तो अक्कुन नम्है आलर गे मइय्याँ भक्तिमय चाला आयो गे विश्वास और आस्था बरचा और अक्कुन एकजुट मना के अक्कुन आयो बाबर भाई बहिनर अक्कुन बहुत ज्यादा जनसंख्या नू गोट्टे तरते जुड़रआ लगनर और बहुत ही जोर शोर से गोट्टे नू बोलबाला रई और बहुत ही अच्छा लाइनिंग रई। अक्कुन नम्है पद्दा खेप्पा नू जिते भी नशा पानी, लड़ाई झगड़ा जो भी एरो याद बहुत ही कम मंजा केरा, तंगआ ईरका बहुत हूँ सुधार मंजा केरा। तो मतलब पहले ते काफी अच्छा मंजा अच्छा मंजा केरा, हाँ। मतलब पहले लेकिन ओन समय रहचा नम्है समाज नू बहुत सारे अच्छाई रआ लिया, बहुत सारे नन बरआ लिया, है दाई? बरआ लिया, मन बरआ लिया। तो एन्देर कारण मंजा कि मतलब थोड़ा सा मझी नू बहुत जोर से बरआ लिया, और भी बदल तरते, लेकिन थोड़ा सा कम मंजा केरा, निंगन मेंदन। ई सरना नू? हाँ, हाँ। ते ई दाई रई बहुत नम्है समाज की काम नना लगी रई और काफी अच्छा काम नना लगी रई और ई दाई गही प्रेरणा तरते एन हूँ बहुत प्रेरित मंदन, एंगा हूँ बहुत अच्छा लगी। तो नीन उंगा नामे तेंगर की तेंगा समाजन। जय धरम। पद्दा हिको ब्रह्मबे और नामे हिको सुकरो। सैंती धर्मेस गही देन चिच्चिका ई पद्दा नू पहिले तो धरम करम मा रहचा, अबरी नम्है आलय अजगु इजगु भटकरय, मगर अक्कुन चाला नू जो बरआलनय, तो चाला नू बरचका ती केतना सुंदर लग्गी, केतना भी रोग दुख रई, आद इन्ना हुरमी तरकुटी मनी, इस चलते चैरू कोड़न ता आलय इन्ना चाला नू बरनय। बहुत आलय गही काम धंधा मल बनआलय, आदि चाला नू बनई, और पहिले नशा पानी रहचा, आदि ती बहुत कंट्रोल मंजा, और अक्कुन तनी कुन बीमारी ही चलते इन्ना ई ब्रह्मबे सरना नू थोड़ा मोड़ा आलय काम मंजय, मगर तो लेके जो भी एम्है पूजा रई, सरहुल गही पहिले ती नम्है परब। पहले दाई, इदा पहले नम्है आलर भटकरका कद्दलियर अत्रा इत्रा इत्रा, आद का कम मंजा केरा। हाँ, कम मंजा केरा। मतलब कभी इत्रा कालियर, अत्रा कालियर नम्है कभी जैसे कि मंदिर नू कालियर। बहुत महान धर्म रई और इदिन थोड़ा सा आलर विश्वास कम पहले मंजा केरा नम्है आलर अपन धर्मन बल्लालियर, चाला टोंकन बल्लालियर, धर्म मंदिर नू कालियर, मस्जिद नू कालियर, उर्मी गुसन नन्ना नन्ना धर्म नू कालालियर और नम्है आलर पूजा पाठ ननालियर। अच्छा। मगर इन्ना नम्है पुरखर झरा होअर की जरूर कालियर, मगर मुक्कर इन्ना दूसरा अड्डा कालियर। मगर इन्ना तेंगियर, इन्ना मेतस कालदस झरा होअर की चाला टोंका और मुक्का काला इन्ना मस्जिद और मंदिर। तो सचमुच नू अपने आप ती दिमाग नू नीम सोचोर होले रही दिल ती, होले सोचा सकदर कि मेतर गही धर्म अलग रई और मुक्कर गही अलग रई, ओन्टा धर्म दिम रई। ओन्टा धर्म दिम रई। मेतस एकसन कालो, ससानु मुक्का कालो। हाँ, इस टाइप गही। मगर तब लेके नम्है आलर तनी मनी इन्ना पहिले मल कालालियर, अदही बेज्जा ती जिया गही मल दव करने उर्मी तरा कालालियर, भटकरालियर। मगर अक्कुन धर्म मतलब रास्ता मल एदचका के चलते और बलना के चलते अत्रा इत्रा मनालियर। डहरे मल एदचका तो चलना अक्कुन अत्रा इत्रा मल काना चाहिए, सरना तरा बरना चाहिए। अक्कुन तो नम्है आलर सरना निम्दा को का काम मना लगी कि लेकिन ने बरआलनर सरना नू और अख़आ लगनर। और ने मल कालनर आर एन्दरा ख़क्खरी चाला नू। और एन्दरा हन मनी इन्ने बअनर, एन्दरा लाभ मना लगी अदिन बअनर, हाँ। आलर बअनर मगर आलर गही बाचकन नमा कुँड़ुख़त गे मल्ला मेन्ना। और सबसे बड़ा ये दुख लग्गी निंगन बाचोन, निंग्है नामे तेंगर बाकी चिके, कि अक्कुन नम्है आलर दिम सरना नू जो बअनर आरिन शिकायत नन्नर, निंगन तो मेन्नर, समाज नू कुछ संदेश चिआ। हाँ, नामे मंगरा खलखो, बरानी ती रअना वाला रअदन। ई धरम नू जब से बरचकानर कुँड़ुख़र, थोड़ा सा जोर से कछनखरआ नंबर। ई धरम नू जब से कुँड़ुख़र बरचकानर काफी सुधार मंजा केरा। और इया बरनर आर अख़नर ई धरम एन्दरा चीज का, अज्जु जे एड़ा बेड़ा मना लगियर आर इया बरचर तो सुधार मना लगी रई। बहुत सहज और आसान धरम रई नम्है। नम्है धरम बहुत सहज और आसान रई। और नन्ना धरम, नन्ना समाज बहुत मुश्किल रई। और इया बरनर आर अख़नर इया कि धरम नम्है सच्चाई रई। बहुत सच्चाई रई। सच्चाई रई। इया बरनर आर तो एन निंगन हूँ मेना चाहूँ, मइय्याँ नीन अपना परिचय तेंगा की कुछ तेंगा समाजन। तो हिंदी में बताया जाए या सादरी में चलता, कौन में चलता? बता, सरना में तोर का विश्वास? जय धर्म। जय धर्म। हमार नाम लगा सरिता कच्छप, हम ब्राह्मण कही क्यों। ई सरना धर्म हिको कि सबसे बढ़िया धर्म, हल्का पूजा पाठ हम तो उतना नहीं जानी होला, पर भी हम सरना जाइए तब से बहुत कुछ शांति दिल में, मन में, जो भी कुछ हमारे दिल में था, ई सरना धर्म जाए के हम बहुत कुछ सीख लियो कि कैसन परिवार में रहे खो, कैसन समाज के साथ रहे खो, कैसन का करे खो, मन हम धीरे धीरे हमारे दिल दिमाग में घुसे मतलब बहुत बढ़िया लगा था, नहीं? हाँ, बढ़िया। मतलब सरना धर्म बटे के लिए बहुत ही, मतलब एकदम अंदर से पवित्रता लगा था। हाँ, वो है, वो है धीरे धीरे हमार हर दिन अथी समय आवत है, ऐसे तो हम नहीं जाने वाला अथी करे, पर धीरे धीरे प्रयास करत है अपन धर्म के हमनी में, हमनी धर्म में जाने की जरूरत ही नहीं हो जाती, ठीक है ना? हमनी के इतना आसान और सहज हो, का हो, बृहस्पतिवार के करना हो, जाना हो और पानी डालना हो और धर्मेस के नाम लेना, बिनती भजन, उकरे में सब कुछ कृपा मनी है। मतलब है। तो निंगन एन मेना चाहूँ, निंगन नामे तेंगा की। जय धर्म, एंग्है सूरजमनी उराँव, बरहम्बे पद्दा। और कितना सुंदर लगी चाला काना ती, पैरी बैरी एड़पा पल्ली नेगा ओथरा ख़द्द ख़र्रारिन एमता ख़ज्जा और होआ चाला टोंका कितना सुंदर ती पूजा पाठ नना की बरदम, एड़पा पल्ली दवले लग्गी, ख़द्द ख़र्रा दवले रअनर, पद्दा खेप्पा दवले लग्गी। इन्ना एन गोट्टे राजी नू सुकरो बहिन गने कुद्दा लगदन तो बहुत एरा लगदन, होरमर गही एड़पा पल्ली पूरू पगली मना लगनर, आर होरमर कोड़े मना लगनर, आर गही परिवार ठीक रआ लगनर। इन्ना होरमर कितना सुंदर ती अच्छा, पूरा परिवार कुछ नम्है, आने सरना गुट्ठी नू आलर काला गे एल्चनर, अदी के बारे में तेंगा कुछ? अब एल्चनर एन्देरगे बअनर चिअनर की अम्बा कला सरना मल्ली अरगना नम्है, अम्बा कला बअनर चिअनर से ले आलर एल्चनर और भड़करनर कालनर। तो इन्ना अगर नाम सरना मल कालदत से चलते नम्है अत्रा इत्रा अत्रा इत्रा मना लगते मल। है मला? धरम बलना चलते होरमा आलर अत्रा इत्रा मंजर केरर। अक्कु धरम अक्खर केरर तो बहुत अक्कु विश्वास ती नना लगनर आर एड़पा पल्ली होरमर गही बढ़िया मना लगी, ख़द्द ख़र्रर होरमर बढ़िया मना लगनर। तो मतलब बहुत अच्छा नम्है अक्कुन धीरे धीरे, और अक्कुन लगातार प्रचार मना लगी रई। तो निंग्है नामे मेनर की, तेंगर की थोड़ा सा ना तेंगर तो अक्कुन जैसे नम्है समाज की यूट्यूब के माध्यम से एन हूँ काम नना लगदन, सहदेव हूँ काम नना लगदस और बिरसा हूँ काम नना लगदस। मतलब नम्है समाजन एकासे ख़ोंड़ो तन्ने लगातार प्रचार गुट्ठी मना लगी। तो नीन कुछ तेंगा, प्रचार मना लगी तो एकासे लगा लगी निंगा गे? एंग्है सुमी नामे हिके, बरहम्बे पद्दा हिके। तो एन गा पूजा पाठ बलदन नना, इकला हूँ माय बाप जनम चार इकला हूँ पूजा पाठ मल नंजकन। तो इन्ना गुट्ठी हूँ बलदन तो कभी कभी कादन गुट्ठी, कभी कभी मल कादन गुट्ठी। पैन केरकन तो नंदन तो एंग्है जिया अक्कुन ठीकिम लगी, खेड्ड ख़ेक्खा नू उज्जा लगिया। आद हूँ अक्कुन तो बंद मंजकी रई। तो कभी तो कभी एरा, एन्ने इस टाइप की टीम मनी। अक्कुन आदि की काफी उम्र मंजा केरा, ई मइय्याँ रई, अन्नु नाम अगर धरम डहरेन मल एदोत, तो अक्कुन आ उमर नू बलनर, एन हूँ बलदन, ईर हूँ बलनर। लेकिन इन्ना सुकरे दाई गर गुट्ठी, ईर गुट्ठी को रास्ता एदा लेकनर कि नम्है सरना धरम एन्दरा हिके और एन्दरा महत्व रई, एन्दरा वैल्यू रई, अदिन एदा लेकनर। तो नीम हूँ सिखरा और सिखना की बहुत ज्यादा ये परेशानी की जरूरत दिम मल्ला। बहुत आसान रई, इन्द्रिम दिक्कत रई का दइया? कोई दिक्कत मल्ला। और नम्है गा उर्मी टाइप की चल रई काली। तो दगे ओन्टा ना बहुत बढ़िया भजन के द्वारा और आगे आवेदन दगे ओन्टा भजन। एका तरा कादर हो, कुँड़ुख़ भाईरो, एका तरा कादर हो, कुँड़ुख़ भाईरो, एन्देरगे अखड़न सुना ननर हो, एन्देरगे चालन सुना ननर, एन्देरगे अखड़न सुना ननर। तो ये अभी आपने जो भजन देखे, ये हमारे समाज का जो बिखराव है और बिखरते हम जा रहे हैं, उसी बिखराव को संगठित और एकत्रित और व्यवस्थित करने के लिए एक चेतवन भजन जो बोलते हैं, उस चेतवन भजन के माध्यम से बताने का प्रयास कर रहे हैं। तो मैं सारे आप लोगों को जय धर्मेस करता हूँ और पूरा समाज जो हमारे यूट्यूब के माध्यम से पूरा देश के लोग देख रहे हैं, उनको भी जय धर्मेस करता हूँ। जय धर्मेस। जय धर्मेस।